गोपीचंद अपनी राणी पाटमदे को समझाता है, राणी, सुपने कभी सच नहीं हुआ करते। और इधर राजा गोपीचंद की माँ मैनावंती अपने भाई भरतरी से मिलती है और जब भरतरी से मिली तो क्या देखती है कि आज भरतरी कभी राजपाट संभालते थे, लेकिन आज जोगी बाणा धारण करके रखा हुआ है, पैरों के नीचे से जमीन निकल गई। पूछने लगी, भाई, तू तो राजा हुआ करता था, आखिर ये बाणा क्यों धारण कर लिया? भरतरी कहने लगे, बहन, मैंने अपना सारा राजपाट छोटे भाई विक्रम को दे दिया और भगवान की भक्ति करने लगा। दोनों बहन और भाई के क्या सवाल जवाब होते हैं, सुनेगा रागनी के द्वारा। क्या बता दिया। धर्म भाई, जो माँ का जाया तेरा। माँ का जाया तेरा। हे रे जै मौके पे ना आया तै, जै मौके पे ना आया, तेरी रोवे बहन माँ जाई। ओ! हे रे मेरे बस की बात नहीं सै, या सै करम लिखाई। ओ या सै करम लिखाई। हे रे राजा होके साधु होया, कितना दिल का ढेठा। अरे ढेठा। मरूं नहीं मैं, अमर हो लिया, सारा भर गया पेटा। सारा भर गया पेटा। तू मरे नहीं तै अमर करा दे, गोपीचंद मेरा बेटा। मेरे बेटा। अरे एक लाल सै अपने हाथां, मत बनिए कुल